ಕೇಶವ ನನ್ನ ಮಂಗಲ್ ವಿಷಯಂలో ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ నేను దుర్డి కార్యక్రమం జరిచానంత నిన్ನೆ ದುರಡಿ ತಗ ನಾಟ್ನೂರು ಮತ್ತಡಿ ಸುಂಗು ಕೂಡ ತಗ ಉಟ್ನೂರು ಆದಿಲಾಬಾದ್ ಜಿಲ್ಲೆ ತೆಲಂಗಾಣ ತಗ ವಾಳ್ ಕೇಡತೆ ಸಂಜಿ ವತ್ತ ವೆದುರ್ ಪೀಶಿವ ಅಂತ ಹನೆ ಒಂದು ಚಿಲ್ಲ ಒಂದು ಪಹನ ವೆದುರ್ ಪೀಶವಾಸಿ ಮುರ್ भुंगारू आणि इंडे दुसरो बहुत पहले पीशवासी नाटूर मंदिर मीरे मासी अवकनु पिड़पुंदातु रंड सरिसी आग नाटनूर प्रति रोतुरु रंडु वतलु वत्त कोब्रेन ತರ अंतर कोब्रेन इतके बोरे पूनूर नाटनूर वातुर आई चलते पूना संसार इतक पूना रोन मेघरातुरुगे अंटिक्कु मीरे कार्यक्रम मనంత बोरे सोनवाल ಮತ್ತೆ ಇಕ್ರೆ ದುರಡಿ ಮುನ್ನನೆ सोनन दांते कुल्लार सिवाली मोल कार्यक्रम तिंते कुल्लार अने पुष्पल आगा गारकांदु हंते सापांगाने उल्ली अनि अवु मुर्पुंगारगिरे दोस्ची डोल गिरे नेकुसवाल गिरे तके तेना दुरडिता डोल नेकुसवाल अलग मनता दुरडिता डोल नेकुसवाल अलग मनंता हनु वाजगाजते इंदी नाटुन बाहरी पवित्र जागतग ओसी अवकनु तड़मी पूजा संधि कीसी तड़मी ऋषिसी अवकनु रंडुनु दुंडिस पज मल्ला नार नाटे रोकनगा जोन सारिंगाई चलते गो सारिंगाई कुरुम सारिंगाई तैयार कीते के अवकनु निवत्स किसी मला जाजुरी मीरी कीतेरु जाजुरी मीरी के वडगा रोता बाई को मकेंगाई जोनगाई बतांग मते गिरे तुरी मते गिरे सीता और सीता अवकनु गुगरी गुगरी ನೀರು ಬದಲು ಮನಂತ ನೀರು ಅವಗಡ ಬೇಸಿನ ಗಾಡಿ ನೀರು ಇರಂತ ಹಣ್ಣು ಅವನಿಗೆ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಜಾಜಿರಿ ನೀರು ಹೆಸರು ಏನು ಸರಿ ಅವ್ರು ಸೀತಂಗ ನೀರಿಗಿರೆ
बरे 8 रुपये निघतं बरं की चंदा